ओके। ओके। हेड डिफेक्ट और टेल डिफेक्ट बहुत सारे। सी हेड डिफेक्ट, हेड डिफेक्ट, हेड डिफेक्ट ये जो ब्लैक एंड टेल ब्लैक है ना, डिफेक्ट, टेल डिफेक्ट, हेड डिफेक्ट बन रही है ना। चलो और करें। इसको थोड़ा सा और जूम करिए सर। इतना ही जूम होता है। लो चलो डन।